जय धर्मे। जय धर्मे। बहुत खुशी की कत्था। सचमुच चाला आयो और धर्मेस और इन्ना नम्है पुरखर गही आशीर्वाद दिम रई कि इन्ना नम्है कुँड़ुख़ भइयोर सर्विस नन्ते नन्ते भी बॉर्डर नू रहते रहते समाज गही समर्पित भाव इन्ना जो आदिवासी सहयोग समिति जो रई अदी गही शुरुआती दौर तो जो नींव इन्ना शिवदयाल जो अध्यक्ष हिकदस। इन्ना एम नेतरहाट नू बरचकादम राजेश लकड़ास गही 3 दिन की उपवास। आस 3 दिन अम्मे हूँ मल ओंडस, ओन्टा हूँ मतलब अन्न ग्रहण मल नंजस। आस गही उपवास बेड़ा नू इन्ना एम तेजनारायण उराँव और मंगू उराँव एम बरचकादम और इन्ना स्कूल नू कुद्दा लक्कादम जो नम्है बहुत ही अच्छा और सुंदर स्कूल रई नेतरहाट आवासीय विद्यालय। इस आवासीय विद्यालय एम कुद्दलदम और खोदन ख़द्द शिवदयाल और तंग्है संगेर हूँ भेंटार केरर। तो एंगा बहुत अच्छा लग्गा लगी रई कि इन्ना सचमुच इन्ना नम्है समाज ता आलर धरम तरा और पढ़ाई तरा, एजुकेशन तरा, हुरमी क्षेत्र नू मजबूत नना गही इसकी कोहा प्लानिंग रई और आ प्लानिंग की तहत इन्ना एथरा हूँ लगी और एथरका के बाद नू ओन्टा नया उम्मीद जगचा केरा। तो एन बओन कि नीन नम्है समाज ता आलारिन तेंगा कि भाई नम्है समाज ता एकासे एकासे ध्यान चिअना चाही और अक्कुन आदिवासी गही जो विश्व आदिवासी दिवस 9 तारीख के मना लगी रई, अदी प्रति नीन एन्देर संदेश चिआ बेद्दय। धन्यवाद, होरमारिन जय धर्म। जय धर्म। जैसे अक्कुन बहुत जिया नू बओन मला बहुत मतलब खुशी मना लगी। इन्ना अचानक बेड़ा नू एन्नेम जगह एन भेंट मंजा केरा, एंग्है दादा चितरंजन संगे, ई बहुत लगी कि मतलब चाला माँ गही मतलब एक तरह का दर्शन मंजा केरा एन्नेम जैसे लगा लगी नेतरहाट आवासीय विद्यालय नू। तो अक्कुन 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस की उपलक्ष्य नू आदिवासी सहयोग समिति लोहरदगा भारत संस्था जे नम्है सरना समाज ता होरमर फौजी पुलिस जुड़का रअनर लोहरदगा जिला ता, आर गही आयोजन रई 5 किलोमीटर मैराथन रेस। ये 9 अगस्त 2022 विश्व आदिवासी दिवस के शुभ अवसर नू मनो और ये हुरमी मतलब लड़की की पूरा पम्पलेट गुट्ठी हुरमी प्रचार प्रसार मंजा केरा और नेला दिम रई। अब चाड़े में आने समय भी मल्ली बग्गे, बेड़ा भी मल्ली, तो एंग्है जे संस्था की माध्यम तरती, नम्है फौजी पुलिसर की माध्यम तरती ओन्टा विश्व आदि दिवस के शुभ अवसर नू 5 किलोमीटर की मैराथन रेस की आयोजन नंजकादम। बहुत सारा इया प्राइज गुट्ठी रई। ओकर बाद नू नम्है आदिवासी दिवस की शुभ अवसर नू नम्है सभ्यता संस्कृति संरक्षित या आद गही होरमर तरती जे रई नम्है धर्म करम आदिन भी प्रोग्राम आ संगे संगे रई। अच्छा, अच्छा। तो बहुत दव ले शिवदयाल उराँवस से नीन बहुत आलर अख़नर भी और बहुत आलर बलनर भी, लेकिन इन्ना चिन्हा कि ओन्टा ओन्टा आलर एकासे नना ओंगनर। ई शुरुआती दौर नू राजा साबरी बआलर कि बच्चा है, ईस एन्देर ननोस बअर की बहुत आलर बआलियर, लेकिन ईस गही माध्यम से ओन महीना नुम कम से कम 150 से 200 लगभग आलर जुटुरकर रहचर और 5-5 सौ लोग लगभग सहयोग नना गे तैयार मंजर। और अक्कुन लगभग एवंदा रअनर होतन निम्है टीम नू? अक्कुन 600 रअनर लोहरदगा जिला नू। हाँ, हाँ। और लोहरदगा जिला नू भी कमचकादम संस्था, गुमला नू भी कमचकादम और राँची नू। राँची नू। तो राँची भी अलग चेयरमैन रअदस, गुमला ता भी रअदस अलग से। तो नम्है जे लोहरदगा नू अक्कुन 600 फौजी पुलिसर लोहरदगा रअनर। तो सचमुच नीम भी प्रेरित मना और जहाँ अदर एकसन अक्ति किलिम नम्है समाजन एकासे परदो अन्ने मेहनत नना। निंग्है गुसन एजुकेशन की ज्ञान रई तो एजुकेशन तरते परदआ, धार्मिक ज्ञान रई तो धार्मिक तरते हूँ नम्है समाजन परदअना रई। और जो भी निंग्है गुसन रई, डंडी गही, संगीत गही, नाच गही, देख गही, तमाम तरह की जो रई नम्है समाज इन्ना हुरमी क्षेत्र नू कमजोर मंजा केरा। आ कमजोरन मेहनत नना गे इन्ना सर्विस नन्ते नन्ते बॉर्डर नू रहते रहते और इन्ना तेज नारायण उराँवस, ईस हूँ छोटा युवा रअस, मांगू तदस एम उल्ला माख़ा लक्कर रअदम अपना अपना आलारिन पढ़ाई के साथ साथ नू धर्म की सोच पैदा नन्ना। इन्ना नम्है समाज ता आलर बहुत दूसरा धर्म तरा कालनर, दूसरा समाजन अपना अलग कनर, तो ई सब एरा बड़ा दुख लग्गी। तो आ पहालिम नन्ते हुए इन्ना शिवदयाल उराँव और संगे निंग्है एन्दरा नामे साहेब? अमर उराँव। आर्मी नू, आर्मी नू, आर्मी नू। आर्मी नू रअदस। अच्छा, दागे तो कोई बात मला। तो या एन इन्नम सिखबालदन, तो ई बाबू गर हूँ बल्ला लियर गुट्ठी, लेकिन एकासे ईस ना स्ट्रॉन्ग मंजस कत्थनखरना नू, तेंगना नू, से लेखा ईर हूँ स्ट्रॉन्ग मा रहचा, लेकिन बरआ बरआ एन सिखबादन, जबरदस्ती हूँ प्रेरित नन्दन कि नीन कछनखरआ, एलेचना मल्ला, एन छोटे छोटे ख़द्दर हूँ सिखबादन कि एलेचना मल्ला, जब तक नाम कछनखरोत मला, तब तक नाम आगे मल परदोत, सही चीज झिझक मल होना चाहिए। तेन तेज नारायण बओन कि छोटा सा नीन संदेश चिआ। एन होरमर सी बअदन कि जय धर्मेस। अर इन्ना नाम बरचका रअदत नेतरहाट धरती नू, और इन्ना जे राजेश लकड़ा ही उपास 3 रोज ही रहचा, आ उपास माध्यम ती नाम बरचका रअदत, और थोड़ा सा ई स्कूल तरा नाम कुद्दा गे बरचका, और दव लेखे ई भइयो बगर भेंटा बाचर, आदिवासी सहयोग समिति बगर, दादा बगर आर ती एन आग्रह नन्दन कि बहुत सुन्दर कुना नम्है धरम और करम नन्ना ही जरूरी रई। और नम्है नेला ता उल्ला नू नाम नेला दिम हके नम्है विश्व दिवस, आदिवासी दिवस नाम होरमर दव कुना धूमधाम ती मनाबआ के और दव लेखा नम्है रीति रिवाजन, नम्है समाजन दव कुना मइय्याँ परदना बेसे के चुहुट ननके। हे एंग बंग भाई बहिन बगरो, नीन एकसन भी रअदर, दव कुना निम्है धरमन और निम्है संस्कृति अमके मोधरआ। एन बस इतने बअर की एन सौंसे जति जय धर्मेस नन्दन और दादा बगर ती आग्रह नन्दन। तो एन बओन कि जो एक सर्विसमैन मंगू रअस, ईस भी अक्कुन कम से कम 60 साल ती बग्गे ईस उमर मंजा। और अगहा गने इन्ना उल्ला माख़ा सबसे ज्यादा ईसिम सहयोग नना लगदस। तो चाहन का आस भी थोड़ा सा इस सुंदर सा अड्डा नू, पवित्र अड्डा नू, इतना बढ़िया बढ़िया कोहा सोच, महान सोच नाम जुटुरकत, आर की मचिन थोड़ा सा संदेश चिआ। मंगू रअस। होरमा भाईरिन जय धर्मे। इन्ना नेतरहाट स्कूल एन मल बरचका रहचकन, इन्ना नेतरहाट चाला प्रोग्राम नू बरअर की स्कूल हूँ एरा गे मौका ख़क्खरा और कुछ भाईर हूँ ख़क्खरर केरर। एंगा गे अति खुशी लग्गिया। अक्कुन नेतरहाट स्कूल नू बरअर की एम दव लेखा कुद्दर की ईरकम गार्डन गुट्ठिन बहुत सुंदर लग्गिया। और दव दव धरम गही बात विचार मंजा। एन एहेम बआ चाहोन कि एंग्है भाई बहिनारिन दव लेखा नंग्है जे 9 तारीख उल्ला आदिवासी दिवस मना लगी। अदिन मनबओत उर्मी कोंड़ा कोंड़न ता कुँड़ुख़ भइयोरिन एन जय धरम नन्दन, इन्दम बअर की अंत नन्दन। तो एन अंतिम रई बआ चाहोन कि नमा गे कोहा सोच ती आगे बढ़ना की जरूरत रई। नाम क्षेत्रीय लेवल ती मला, प्रखंड लेवल ती मला, इन्ना विश्व दिवस मनबअदत तो नमा विश्व लेवल की कोहा सोच लेके चलना रई, ताकि नाम पूरा जितना भी आदिवासी अलग-अलग धर्म ती मन्नर, अलग-अलग देश नू रअनर, होरमर की नाम एकासे पहचान बनो, जो संयुक्त राष्ट्र संघ ती जो इदी शुरुआत मंजा अदिन आरिन हूँ बहुत बहुत धन्यवाद बओन। और नमा गे बहुत कोहा होरमर सोचा, छोटा सोच ती नमा समाज मल परदो। होरमारिन जय धर्मे। जय धर्मेस।